कोई हामी तो हूँ नी जो तू मने दान में दे, मैं तो थने खत्म करूँला, उणे बाद में थारो धन माल। अब सेठ जी बोले कि कयो दाड़वी, थारे लारे तो कोई रोवणियो है नी, लेकिन मारे घरे मारा बूढ़ा बूढ़ा मारा माँ बाप है, मारे छोटा छोटा मारे बच्चा है, मारी लुगाई मारो घणा दिनों इंतजार कर री है, और तू मने खत्म करी तो थने कई मिलेला? और सेठ जी जैसे धाड़वी ने केवणे लागा, बोले, अरे बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप, बूढ़ा मायर बाप धाड़वी, बूढ़ा मायर बाप, मारा छोटा छोटा बालका नगरी में, अरे नैना नैना बालका नगरी में। ओ जी, ओ जी। के बूढ़ा माया बाप, मारा छोटा छोटा बालका, तू मने मार मत। लेकिन जैसल दाड़वी बोले कि नहीं सेठ, मरणो तो पड़ेला थने, कुछ भी कर, लेकिन मरणो तो। अब वे सेठ जी बचाव रा कोई रास्ता नी देख, कलयुग रा अवतार बाबा रामदेव जी ने याद करे, कयो हे बाबा, बचावे तो आप हो, नी तो आज तो दुष्ट मने मारेला। और बाबा रामदेव जी ने पुकार करी और बोले, अरे करवा लागो याद बाणियो, करवा लागो याद, करवा लागो याद बाणियो, करवा लागो याद। दुर्बल रो हेलो सांभळो अन्नदाता रे, दुर्बल रो हेलो सांभळो अन्नदाता रे जी, हाँ जी, ओ जी। पुकार करी। बाबा रामदेव जी चौपड़ खेलता खेलता कह्यो, कानां पड़ी आवाज, भगत री कानां पड़ी आवाज। बोले चौपड़ ने आगी मेल दी, चौपड़ ने खूंटियां टेर दी बाबा जी। और बोले, होयली ले सवार बाप जी, होयली ले सवार, सेठां री बारात चढ़ गया। बाबा रामदेव जी अपने भक्त री रक्षा वास्ते रवाना ले गए। बिणजारा का रूप बणा, हीरा पन्ना ने एक बाळद लादी और हीरा पन्ना बाळद ने लाद और बाबा रामदेव जी जैतसर धाड़वी और वे सेठ जी जठे खड़ा, बाबा रामदेव जी जैतसर धाड़वी ने पुकारे, बोले धाड़वी! अरे पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख, पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख। आ हीरा भर्योड़ी बाळदड़ी लूटे नी रे, आ हीरा भर्योड़ी बाळदड़ी लूटे नी रे। ए जी, ओ जी, ओ जी। सबसूं मीठो बोल जगत में, सबसूं मीठो बोल, सबसूं मीठो बोल जगत में, सबसूं मीठो बोल रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे, दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। जी, ओ जी, ओ जी, जी, जी। क्या बात है। बाबा रामदेव जी जैतसर धाड़वी ने जान के, पाछो मुड़ने देख धाड़वी, पाछो मुड़ने देख, देख, देख। बोले हीरा भर्योड़ी बाळदड़ी लूटे नी। कह्यो थारे जित्तो भी धनमाल चाहिए, मारी इण बाळद को ले ले, लेकिन सेठ जी ने, सेठ जी ने तीन जणों रो कहणो नी छोड़ेला। सब लोग बोलोला तो छोड़। सेठ जी ने छोड़ दो। बाबा रामदेव जी जैतसर धाड़वी ने कह्यो कि थारे जित्तो धनमाल चाहिए ले ले, लेकिन सेठ जी ने तू जावण दे। जैतसर धाड़वी के तू बीच में क्यों लप लप करे, तू बीच में क्यों पंचायती करे? बाबा रामदेव जी बिणजारा बण्योड़ा था, कह्यो कि एक इंसानियत रे नाते मैं तने निवेदन करूं कि तू सेठ जी ने छोड़ दे, थारे धनमाल चाहिए, मारे बाळद को ले ले, थारे अठीनो लेणो, उठीनो लेणो, थारे कई फर्क पड़े, कठूं भी ले ले। अब इतनी बात करी, जैतसर धाड़वी बाबा रामदेव जी ने कहा, आप अपने रास्ते जाओ, बीच में टाइम खराब मत करो, मारो भी समय मत खराब करो, अपनो भी मत करो, सीधा सीधा चलता रहो। हमारे सारे बाबा रामदेव जी फिर समझाए। जैतसर धाड़वी बोले कि बिणजारा थारे मरणो है तो बात कर। बाबा रामदेव जी के तू मने मार दे, लेकिन सेठ जी ने छोड़ दे। जैतसर धाड़वी तो एक अभिमानी व्यक्ति तो बोले कि नहीं बिणजारा, तने भी मारूंला, सेठ ने भी मारूंला, दोनों ने साथ में मारूंला, मारो नाम जैतसर धाड़ेजो है। अब इतनी बात करी, बाबा रामदेव जी ने बड़ो क्रोध आयो, कह्यो कि एक तो तू इतो बड़ो गुनाह करियो, नोनो उपरांत तीन प्रकार की बात करे, और बाबा रामदेव जी जैतसर धाड़वी ने परचो दे दियो, बोले,